हाँ, तो सब कर्म सुना तो चलो। एक कथा हम चालू करे जाइए, सब शांति बनाए रखबाई, कोई अलग उलग नहीं करिए और ये कहानी के ध्यान से सुनबाई का बहुत पुराना कहानी है। हसुआ गांव में एक राजा आले। हाँ, हसुआ गांव या राज बोला तो वहाँ एक राजा आले। ओकर घर बहुत धन संपत्ति बहुत कुछ हले, तो नौकर चाकर बहुत सारा हलथिन, लेकिन ओकर का हलथिन तो संतान नहीं हलथिन, मतलब ओकर बेटा बेटी एको नहीं हलथिन, से वो बहुत तकलीफ में रहा हले। तो एक दिन ओकिन सोचला कि दुयो परिवार अपन मिलके कि का करल जाए, तो बोल कि चला फूल बगवान लगवे, अब का करबे, छुआ पुता है ना कौन कुछ, तो कल चला एक बगीचा लगवे बढ़िया वाला। तब एक तालाब कोड़ैला और ओकरे बगल बगल में बहुत सारा नाना प्रकार के फूल एकदम रंग बिरंगा ओकरे में लगल था। लगवल के बाद जे है डेली राजा जा है, जाके पानी दे है, सब फूल के बढ़ैलक, बढ़िया से बढ़ैलक। तो एक दिन मने देखे लगलै ओकर में ऐसे कोढ़ी आ गेलै, कोढ़ी आ गेलै तो राजा खुश हो गेलै कि बाप अब हमारे गाछ में सब कोढ़ी आ गेलै। आ कुछ दिन के बाद फूल आवे लगलै, आ फूल ऐसा ऐसा हलै कि सुगंध एकदम मतलब बहुत दूर दूर तक जा है। सब सोचल दिन कहाँ से ऐसा मने सुगंध आ रहा है, तो जे भी उ रास्ता से गुजरे सब सोचथिन वाह राजा तो बनेले, फूलचंद राजा बहुत बढ़िया से बनेले ई बगीचा के। तो ओकर दिन का हलै है जे फूल के सुगंध हलै से एकदम स्वर्ग लोक में पहुंचे लगलै, ऊपर जहाँ भगवान हलथिन तो वहाँ पहुंचे लगलथिन। तो भगवान तो बोलथिन ओकर सब चारों तरफ परी बहुत सारा हलथिन, तो वह हाँ भगवान बोल रहे कि बहुत बढ़िया सुगंध कहाँ से आ रहा है, तो परी सब बोलथिन कि नहीं से वो धरती लोक से आ रहा है। अच्छा धरती लोक से आ रहा है, तब फिर बोले अच्छा ठीक है, भगवान के बोलथिन ठीक है भगवान हम जाए ढूंढ के आवे। परी सब नीचे आ जाए। परी सब है से फूलचंद के बगीचा में आए जा तखिन और का जे फूल खिला है ओकरा डेली चुपचाप हाँ। चुपचाप आवा चुराई के सीधे भगवान के पास ले जाते। ऐसे नहीं देखे राजा डेली आवे करे कोढ़ी देखे ही फूले नहीं देखे ही। पानी पटोई में हैं, पानी पटोई मेहनत करे ही पैसे नहीं हवे, फुलवे कौन चुरा के ले जाए, फुलवे कौन चुरा के ले जाए। हाँ। तो इसने 2-3 दिन एकदम हो गए महीना भर परेशान हो गए। फिर सोचलक एक दिन हम पहरदारी कर रही है तो का है वो ऐसे। अब पहरदारी करे लगलक तब कह के अपन गछवे में ऐसे गछवे में देखे कौन तक से, तो जे भेलै से झरझराई के उतरला सब परी सब फूल ले गेलै सब झरझराई के, ओकर नींद लागल हलै रात के समय हलै, तो देखले नींद खोलले तो देखले अरे बाप कौन ची लागथिन इतने झरझराई के गेलथिन। तो फिर देखे चढ़ते चढ़ते आगवा में हलै तो धीरे धीरे राजा चढ़लक, अब जैसे एक के पकड़ले गोड़वा में ने सब फर के उड़ गेलथिन। अब एक के पकड़ले तो बोलले कि हमका तो हमका छोड़ दे नहीं तो बहुत गड़बड़ है जतै, से तो जे बर मांगबै से बर देबो। हाँ बर मतलब परी लागे, बर मतलब कि वरदान, वरदान है कि जे वरदान मांगबै से देबो, हम स्वर्ग लग के परी लागी भगवान के लिए हम जे है से फूल लेके आए लिए। हाँ। तो वरदान के बात बोलले तो फूलचंद राजा बोले ठीक है तो हमका वरदाने देना हम तो संतान के दे जाए कि हमारा संतान है जा, सब कुछ अंधन भरल। हमार अंधन भरल रहा। हाँ। तो परी बोले ठीक हम एवं मस्त। तोरा यह कर्मा एकादशी तोरा बोल दिला कि कर्मा एकादशी के दिन तोरा जा दुख बेटा जन्म लेतौन, तो ओकर नाम कर्मा और धर्मा रहतौन, ठीक है ने। तो सब फिर परी के छोड़ दिले, गोड़ लाग के परी के छोड़ दिले, ऐसने परी ऊपर चल गेला। अब जे है यह कर्मा एकादशी के दिन हले, जैसन परी बोलले हले ओहे समय के ओहे तारीख के ऐसे ओकर संतान जन्म लेल। हाँ, इसलिए कर्म के पूजा ऐसने कर्म के पूजा हले और संतान जन्म ले लेल। तो फिर एक साल के बाद फिर एक और बेटा जन्म हो गेलन, तो दू बेटा हो गेलन, तो एक के नाम हो गेलै कर्मा, एक के हो गेलै नाम धर्मा। तो ऐसे ही फूलचंद राजा तो फिर धीरे धीरे हले से बढ़ा गेलै कर्मैतिन सबके, कर्मैतिन सब जब कर्मा धर्मा दुयो संतान दुयो के हो गेलन तो परी आशीर्वाद दिले, तो कर्मा धर्मा हो गेलथुन, इसीलिए माने राजा के संतान भए गेलथिन, इसलिए दू दू को फूल सबके छीटा कर्मैतिन सब काली। बस, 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 कम, कम। हो गया। हाँ। हाँ। फिर आगे सुनो। हाँ। तो फिर आ गेलथुन, हाँ, से दुयो कर्मा धर्मा बाहे लागलक, बाहे लागलक अपन अपन काम धाम सब करे लागलक। फूलचंद राजा अपन फिर हले से अपन बुढ़ा के माने माने वृद्धावस्था में बुढ़ा गेलन और वो हलन से घर में रहे, घर में रहे लागल। और दियो बेटा जवान हो गेला तो फिर काम धाम करे लागल, पूरा परिवार अपन जे सर संपत्ति रहलक जे जात रहलक उ सबके देखभाल करे लागल। हाँ। तो फिर कहा भेलै से बोललै कि कर्मा धर्मा बोललै छोटका भैया कि भैया तो यहाँ तो सब खेती बाड़ी जे है वो से सब है जाओ, तो हम एक टड़ाइल रही वहीं तो हम जाइयो बाहर, माने अनिक बनिक बोलथिन, तो ओकरा बोलथिन अभी आज के बाहर से काम करे जाते हैं, वो बोला अनिक बनिक बोलते हम जाइयो अनिक बनिक, तो बोले ठीक हो जो हम देखबै यहाँ के काम। तो ऐसे ही माने शादियो हो गेलै ओहे बीच में, सबके शादी ब्याह भेलै, तब बोलथिन के ध्यान भेलनि कि नहीं एक माने दुयो आदमी एक जगह रहब त नहीं काम चलता। ना, काम करते करते एगो के मन लगा के काम करल के एगो मन लगा के नहीं काम तो वह लेकिन मन बढ़ा ले, नहीं बढ़ा। चल गेलक, तो बाहर चल गेलक। ओकर बाद फिर का हलै से ऐसने कर्मा एकादशी के दिन हलै, तो कर्मा हलै जैसे गांव में हलै तो कर्मा पूजा करा हलक, अब हुंदे से धर्मा बहुत दिन के बाद काम करके हुंदे से बाहर से काम करके पूरा सामान लेके, पहले तो गाड़ी मोटर ना हलक तो पहले भाड़े में उठा के लाना हलक, तो बहुत दूर चलते चलते आए गेलक धर्मा। धर्मा बोल दिले कि बाप हम भाई के तनी एगो हाल बैठाई देबक। एक आदमी कह दिले कि हमर संग सामान बहुत है से हम नहीं पहुंचे पारबो, नहीं भारी सामान लेके, से हमर भाई के कह दे सकतो ले ले आ जीते। तो आदमी भेज देता कि फिर हम भाई के कह देबक ले ले हमर जगह आ जीते, हमर सामान ले ले जीते। तो कर्मा एकादशी के दिन हलै कर्मा तो बता देते, लेकिन ओकर घर में करम गड़ाए लले से सब पूजा पाठ इसने समय हलै, अब बोल देलथिन तो कैसे जीतक बिना पूजा करल। अब वो आस देखा है धर्मा, आस देखा है पास देखा है, इबे ना करे कइबे ना करे, वो है मन में गुस्सा आए के मैंने कर्मा तो गेलै नहीं, तो वह धर्मा हलै से गुस्सा आए के 1-2 घंटा आशा देखलै, ओकर बाद सब सामान उमान हुए फेंक फाक रखलक। ओकर बाद बोललै कि घरवे जाके देखै का कर से एते हम दिन से रहली से हमर मने कोई वैल्यू ना है। फिर वह लखन जाके देखा है यहाँ करम पूजा वाला, अब वैसने खिसाई ले लो ना, इसने करम गोसाई के गरम वाला दूध घर में गरम दूध है वाले वह वाला अइले और देख ले करम पूजा वाले तो ओकरे ऊपर डाल देलथिन उझेल देलथिन और उखाड़ पुखाड़ के सीधे जाके नदी में सात समुंदर पार फेंक के आ गेलत। तो वह समय है से भगवान ओकर मने बोलथिन नहीं, लेकिन ओकर हले हुए से करम जर गेलै। करम जर गेलै मतलब कि पहले के अभियो आदमी बोला दिन बहुत करे तोर करम जर गेलो, मतलब आजकल के डेट में गेलो मने तोर दिन खराब हो गेलो। तो ओकर जे करम गोसाई के जे ऐसन नौ नतीजा करलै तो ओकर मने करम मने जर गेलै। आ फिर बोले ओकरा तो कुछ बुझेले नहीं का भेलो नहीं हलो हमर, तब वहां से फिर अपन सात समुंदर फेंक के करम गोसाई के आ गेलो। आ फिर ठीक है सब दुयो फिर दुयो अलग हो गेलो तो अपन अपन फिर रहे लागल। धर्मा के बढ़े लागले। अब का ऐसे का कर्मा है कर्मा के बढ़े लागले बड़ भाई कर्मा। हाँ कर्मा हलै से कर्मा बड़ भाई हलै तो ओकर सब कुछ बढ़े लागले, धर्मा के हलै से धीरे धीरे घटे लागले। अब घटते घटते हेवे लागले, ऐसा हेवे लागले कि ओकर खाए के नहीं पूरे लागले लास्ट में, एकर पूरा आमदनी हेवे बढ़े तो ज्यादा है। हाँ जे रोपाई जे चीज करे से बढ़ते जाए ओकर घटते जाए। बोले का है गेले बाप से समझे में नहीं आवे है। तो बोले अब छोड़, अब धर्मा बोले कि छोड़ अब का करम तो ये करबे, ये मैंने खेती बाड़ी का करबे तो छोड़ अब नहीं कर दोसर काम करम, दूसरे घर काम करके रह। तो फिर दोसर घर काम करे लागला। ऐसने रोपा डोबा के दिन हलै भादो मास हलै तो कर्मा हलै से सबके गांव में हाक पराय देले, ओकर बहुत धन संपत्ति हलै, खेती बाड़ी बहुत है गेलै तो हाक पराय देले जगह रोपनी आर जे भी हतै बिहन मारे वाला से सब हमर घर आ जइयै, काल्हि हमर रोपनी रोपा के दिन लागो। तो रोपा के दिन हलै तो सब जगह गेला रोपे बोले जीभक का, तो बोला आपने दुइयो बगैर बात करलक तो बोला हाँ तो ठीक है चला, बोले है तो जीबै सब बोले है सबके सब गांव वाला जीवथिन तो इसीलिए चला, तो का करबै। तो फिर सब कोई चल गेला, ओकरे में फिर धर्मो चल गेला। तो यह बोललै बिहीन मारला सब करला। ओकर बाद जब खाए के समय हलै रोपा रोपलक, ओकर बेगैत हलै से रोपा रोपलक, ओकर जे धर्म हलक से अपन बिहीन मारले गेलक सब अथी हलै। जब खाना खाए के समय हलै तो सबके खाना अब वो ऐसा ओकर कर्मे है गेल कि का बोलबै से रोपे में तनिक पिछुआ गेलक, तो बोले अच्छा ठीक है तनिक बाद में हम बैठा ही खाए ले, तो इसने पीछे तनी बाद में बैठला खाए ले। तब सबके गांव वाला के खिएते खिएते ओकर जगुन जब कर्मा खिए लागला खाना सबके, तो ओकर जेते जेते ओकर जगुन खानवे सिराय गेलै। ऐसने हलै जे धर्मो जगुन खाना खत्म हो गेलै, ओकरो बिहन मारे में लेट हो गेलै, तो वह खानो नहीं मिललै, ओह खिसाई पिसाई के सबका फिर वहाँ रोपा डोबा हो गेलै। बोले चौड़ा का हलै से फिर घर आ गेला, फिर खिसाई पिसाई के फिर कहा बोलला घरे अयला रात में फिर दुइयो अपन में डिसीजन करलथिन कि का करल जाए, रातों के खाना नहीं मिललै ओकिन के, ई स्थिति है गेलै। तो फिर ओकिन दुइयो अपन डिसीजन लेके सोचलथिन कि का करल जाए, तो बोले कि चल तो जल्दी जल्दी रोपले हैं तने उखाड़ ले और हम आंखी मार ले ने और हम वहां आंखी बांध ले जीबै। बोले हां तो ठीक है बोला को चला, तो वह लेकिन फिर गेलथिन ठीक है दो आंखी लेकिन धनवा के उखड़ैले हथिन, दो आंखी बांधले और फिर धनवा के जैसे उखाड़े गेलथिन रोपल धनवा के ऊपर से भगवान आ गेलथिन ऋषि साधु के रूप में, बोलथिन कि हे धर्मा ये तो धर्म करे ला है तो ई का कौन ची करे ला तो बोलथिन का करिए साधु बाबा, देखा ने ये दिन भर दिन कह दे काम कर ली मेहनत करके से माने खाना तक नहीं हमके नसीब भेलक, खाना टाइम हमर जगह आवे और खाना खत्म हो जाए। तो भगवान हलथिन अब साधु हलथिन, बोलते हे धर्मा तोर तो कर्म जर गेलौं, तो का बोला भगवान ऐसी का बोला साधु, तो साधु बाबा तो बोलथिन कि ना तोर कर्म जर गेलौं, तो जे कर्म गोसाई के गरम दूध दे देले अलग नहीं तोर कर्म जर गेलौं, सात समुद्र तो पार फेंक देले नहीं तो तोर कुछ शेष नहीं चलतो। तो बोला उपाय बतवा साधु बाबा, तो ठीक हम साधु बाबा बोलथिन ठीक हम तो इनके कर्मा एकादशी के भादो एकादशी के दिन कर्मा पूजा करे हतन तब तोर कर्म जाय के ठीक भेतन। तो वह लेकिन फिर करलथिन ठीक है बाबा कर्म करबै जाय के सात समंदर फेंकले है ना वह कर्मा के साधु बाबा बोलले हथिन तोरा साधु बाबा एक जगह थोड़ा सा ये गेले साधु बाबा बोललथिन एक बात कि जे कर्म गोसाई के फेंकले सात समंदर पार वह कर्म गोसाई के उठाए के लाने में तो पूजा करे हतो तब तोर कर्म जाय के ठीक भेतन। तो बोले ठीक है बाबा हम जाए अब। तो फिर गेला दुयो बेगै। तो ओकर बाद जैसे दिन भेलै फिर सोचले बिहाने से निकल गेला करम के खोज में। चलते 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 गेला, हाँ धर्मा रास्ते चलते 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 गेला, ओकरा लोचिमटी पैलथिन, बहुत सारा लोचिमटी ओ रास्ता में। अब ओकर चलना मुश्किल है गेलै। अब करो तो करो का, फिर सोचलक कि जे हेतै से चलबे करबै। हाँ पार है गेलै। पार है गेलै कोनो लखन। फिर चलते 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 अब ओकर हलै से प्यास लागे लगलै। प्यास लागे लगलै तो प्यास लागे लगलै तो फिर बोललै कि तनी पनिया पी लहिए। तो ठीक है गेलै पानी पिए ले, जैसे एक ओंजरा ऐसे करके उठैले है तैसे कह दियो ओकरा खूब तेरा एकदम लाले लाल गेलै पूरा एतिया पनिया। फिर पानी पिए लायक नहीं हलै। बोले बाप हमर कहाँ गेलै, छोड़ अब प्यासे ऐसे चलब। फिर चलते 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 गेलक तो कुछ देर गेलक, ओकर बाद फिर पड़े फूल मिललै, पड़े पते मिललै। सोचले अब पानी तो मिललक नहीं, अब पानी मिललक नहीं तो थोड़ा सा सोचले कि तनी पानी तनी मुंहवा में ले लहिए पतैया तो तनी पानी प्यास मेटेतै। तो जैसे पड़े पते के अथी कराथिन तोरे जाथिन तैसे माने पूरा पीलू निकलाथिन। तो फिर वहां तक छोड़ देलथिन। फिर आगे धीरे धीरे बढ़ा तो फिर देखा कसैली के गाछ। हाँ चलते चलते गेला कसैली के जैसे इचराथिन तो ओकर में कीड़ा निकले लागलाथिन। फिर सोचलक कि छोड़ अब यहाँ वाला नहीं खाए के निकले हम। फिर धीरे धीरे बढ़ते गेलै तो घोड़ा मिललै, थक गेली से कह दियो घोड़ा ले ले चल। तो फिर घोड़ा सुनाओ अब वो घोड़ा ऐसे लात मारे खोजे। तो फिर बोले कि फिर छोड़ल। फिर जेते जेते वहाँ एगो नदी पहले, नदी में हलै से पार हेबे खोजले तो वहाँ एक मगरमच्छ हलै। मगरमच्छवा कहा है कि अब आओ हमारे पिठिया में बैठ हम पार कर रही हो। तो भाई डरे फिर नहीं बैठे खोजे क्या बैठो कि नहीं बैठो काहे जितक। फिर करम गोसाई गोड़ लाग के फिर सोचक जे हेतै से बैठ जाइए। फिर किसी तरह जाके बैठ के फिर वह मगरमच्छवा सात समुंदर पूरा पार कर ले। तो वहाँ जे करम गोसाई के देखा आते पिलुआ पथार है गेलो पूरा अकवार के धारा। तो फिर धर्मा अकवार के पूरा हाय करम करके करम गोसाई के वैसे जैसे उठवे गेलथिन। तो करम हाँ तो करम गोसाई बोला दिन कि अभी तोर का है गेलो से हमर तो ये करे ला ना करम गोसाई हमर से गलती है गेलै से गलती हमर माफ करा से चला हम तोरा सब सेवा सुसार करबो। तो फिर बोले कि फिर करम गोसाई बोला दिन चला। तब वो है फिर करम गोसाई के उठाए के धर्म हले से करम गोसाई के उठाए ले सब कोई करम गोसाई के फुल छिटा आधा आधा फुल छिटा। हाँ मगरमच्छ अब जैसे जैसे रिटर्न है। हाँ तो ओकर बाद हले से होने से रिटर्निंग जो है लागले करम गोसाई के कंधा में लेके। तो फिर बोले कि कहा बोलियो करम गोसाई ये नदिया इतना लंबा हलै ने कहा बोलियो से बहुत दिक्कत। अरे मगरमच्छ के तो हम अथी करेल हम मगरमच्छ के सवारी करके आइलियन कोनो लखेन। तो बोला है बुड़बक ये जो तोर लागो ने ये तोर बाप के खजांची लागो। हाँ ये तोर जो मगरमच्छ हलो तोर बाप के खजांची एकर जितना सोना चांदी रहा है एकरे पास रहा है। तो माने मुहुआ में हाथवा डाली और सब निकाल। तो फिर मुहुआ में हाथवा डाल के फिर निकाल ले। बोले कि फिर बोले कि फिर मगरमच्छ है साथ चले लगला। ओकर बाद चलते चलते नदी के करम गोसाई हलथिन से नदी के पानी सुखा देलथिन पूरा। सात समंदर के जितना पानी हलथिन करम गोसाई पूरा सुखा देलथिन। तो फिर वहां से निकलला, निकलते निकलते घोड़ा के मिलले। बोले का बोले करम गोसाई हे घोड़ा के बैठे खोज लिए तो लात मार हलथिन। कहते हे बुढ़बा की तो बात के घोड़ा लागो ले चला। तो फिर बोले ठीक है ले चलाइए। फिर ओकरे जैसे ओकरे में जितना तो खड़ा है गेलै सामान ओकर में लोड करल फिर चल। हां सामान फिर जितना सोना चांदी हलै घोड़ा में लाद देलै। ओकर बाद फिर चलते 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 आ गेलै। चलते चलते आ गेलै। हाँ कसैली के पास कसैलिया के पास अइलै। बोले कि ई कसैलिया के छुए गेलियै तो मने कीड़ा निकल रहलै। कहे अरे बाप हे बुढ़बा तोरे जे हो ई तोरे अथी लागो तोर बाप के सुपारी लागो ले चल। बोले ठीक है सब। फिर तोरे तैर के फिर ले गेला। फिर चल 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 फिर चलते चलते फिर गेलै पड़े पते कहलै हे पते सोचलियै तनी कोनो खाए के प्यास मेटेबै से तो माने पतैया में पूरा कीड़ा आ गेल हलथिन। तो बोले अरे बुढ़बा की तोरे अथी लागतो तोर बाप के पान लागो। बोले तब ले चल सबके। बोले ठीक है ले जाए। वो साथे घोड़ा में लद ले जात। फिर आगे आगे धीरे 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 चलते जात तालाब देखा। तो तालाब के कहे के तालाब पनिया पिए गेलियै से मने खून बन गेल के करम गोसाई। तो बोले है बुढ़बा ये तो तोर बाप के कड़ाही और घी लगे खानदान के है तोरे अथी है वो जितना पर पकावन बनो तोर यहे वाला से बनो। तो फिर जैसे मैंने बोले कि छूले वो पूरा हले से कड़ाही तालाब हले दूध और अथी में बन गेलै घी और कड़ाही पूरा बन गेलै। तो फिर ले चला फिर एकरा ले गेला फिर घोड़े में लाद देला। लाते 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 आ गेला फिर खोटवन पास चिमटियन के पास आ गेलथिन। लो चिमटियन के पास जैसे गेला तो बोले कि बाप ये बहुत रास्ता देख लेलथिन नहीं पार होवे गेलथिन बहुत चाबा हलत। तो बोलत है बाप के सब बाप के सेनापति लागतो। तो जैसे फिर बोलते सेनापति जैसे बोले करम गोसाई जैसे बोलते कि सेनापति लागतो जितना लो चिमटी हलथिन सब सेनापति बन गेलथिन। ओकर जितना जितना सामान हलन सर सामान सब उठा लेलथिन सैनिक सब। सेनापति सब। ओकर बाद चलते चलते फिर इसने करम गोसाई के एकादशी के चलते चलते आग लगे एकादशी के दिन। एक कर्मा एकादशी के दिन हले, भादो एकादशी के दिन, वही दिना से पूरा धूमधाम से करम करला, फिर पूजा करके जैसे अभी पूजा हेवे लागलो वैसने पूजा पूरा पूजा करला। ओकर बाद अन्न धन सबके हेवे लागले, हुए से करम पूजा के चालू हो गेलो। तो आर इसी के साथ करम गोसाई सबके आशीर्वाद देतन। इसी के साथ कहानी समाप्त हो गेलन, तो कथा समाप्त हो गेलन। सब फूल छीटा एक बार करम गोसाई के।